बन जा तैं मोर सजनी। का मतलब तोर अतना खूबसूरत होय ले टुरी? का मतलब तोर अतना खूबसूरत होय ले टुरी? जब तैं रेमटन ल नी पटा सकेस। रेमटन ओ भाई। सजना मोला बना ले, ओ बन जा तैं मोर सजनी। सुन रे, त्याग, त्याग। लड़का ला चावल दे काबे। का हरे? जाते काबे ते। तोला भैया आ जइसे, अउ तोला इही नंबर में कॉल कर। भाई, लेटर ला ढार डरिस, अउ सांझ कुन ना तोला कॉल करहूँ कहिसे, अउ यार मोला चुमिस हे। ये मजा आ गे, मोला चुमिस हे। चल, चलो। राम राम। सत्य है। हेलो। हाँ, मैं कहे रहे ते याद है कि नहीं है? हाँ, मोबाइल में रिचार्ज करवा है? नहीं यार, रिचार्ज तो नहीं करा हूँ अभी। नहीं करवा हस? त करवा देवे न भैया। अउ गिफ्ट ले हस? ओ, गिफ्ट त अभी नहीं ले हूँ यार, पैसा नहीं है, काम वाम मोर चलत नहीं है, समझ ना बात ला। नहीं ले हस? मत करबे रोगहा मोर सन बात। गिफ्ट मतलब ही प्यार हवे का यार? ऐसे नहीं हो सके का प्यार? तैसे काबर कहत हस यार? मत करबे रोगहा मोर सन बात, अब तो नंबर ला ब्लैक लिस्ट में डालत हूँ। बाबू, का होगे गा तोला, का होगे गा? तैं कैसे कर देस? साले, खांसत हंव मैं, ह मरे नहीं हंव। जा डॉक्टर ला बुला के लान। हाँ। हो भाई मनीष, का करत हस? बस भाई, मोर जीएफ से बात करत हंव यार। भाई, तोर से मोर एक काम रहिस यार। बोल ना भाई, तोर बर तो मोर जान हाजिर हे यार। भाई, मना मत करबे यार। नहीं करंव, बोल। मोर पैसा चाहिए रहिस यार। मोर पापा के तबीयत खराब हे, डॉक्टर ह दवाई दे हे, ओकर बर पैसा नहीं हे यार मोर करा। नहीं भाई, नहीं हो सके यार। काबर? मोर जीएफ ला गिफ्ट अउ रिचार्ज करवाना हे यार। भाई, तोर जीएफ ला गिफ्ट बाद में दे सकथस यार, अभी मोर जरूरी हे भाई, पापा के तबीयत खराब हे यार, समझ ना भाई, दे दे ना यार। नहीं दे सकंव भाई। ठीक हे भाई मनीष, तोर का समझे रहे होते, का निकलेस यार, ले तैं ह एंजॉय कर अपन जीएफ के साथ भाई। हाँ, ले जा। बिल्कुल, बिल्कुल। सेठ, सेठ, तोर का कुछ काम हे का मोर लाइक? हाँ, हेबे ना, कर सकबे। हाँ, कर लूँ। माल ला ना गोडाउन में लेगना हे, 200 रुपये दूँ, करबे? हाँ, हाँ, ले, लेकिन पैसा भी देबे। हाँ, चल। हाँ। ले चल, लग जा काम में। हाँ। उठ। ये दे दवाई ला, ये दवाई ला सुते के बाद खाबे, अउ ये दवाई उठे के बाद खाबे, ठीक हे? साले, वइसने कोन खाथे बे दवाई ला? भोरहा होगे का? ये वाला दवाई ला सुत के उठबे त खाबे, अउ ये वाला सुते ले पहिली खाबे, अउ ये वाला सिरप मन ला पिये ल कहिस तोला। हव। भाई, पापा के तबीयत तो ठीक होगे यार। अगर वो सेठ हमन ला काम नहीं देतिस यार, त आज हमन इलाज करा नहीं सकतेन यार। वो सेठ बने बेचारा हे। भाई, मोर से ओ दिन बहुत बड़ गलती होगे भाई, माफी चाहत हूँ भाई। भाई, बहुत बड़ धोखाबाज निकल गे यार वो लड़की भाई। मैं उसने सोचे नहीं रहूँ भाई, तो बर्बाद कर दिस भाई। पैसा वाला मिलिस तहन पैसा वाला लड़का सन चल दिस भाई। भाई, तोला कतना कन से पैसा चाहिए भाई, बोल। भाई, तैं मोर पैसा मत कह यार, तैं जा अउ अच्छा लड़की पटा, ओकर ऊपर कर भाई। मोर होगे भाई मोर पापा के, अब मोला ऐसे दोस्ती नहीं चाहिए यार। अइसे काबर कहथस यार ललित भाई ते यार? नहीं भाई, मैं वो दिन कतका दर दर भटके हंव यार पैसा बर भाई। अउ ते एक झन टूरी के चकल्लस में भाई हमर दोस्ती ल गय कर देस यार। भाई ते हमर बचपन के दोस्ती ले यार बता देस भाई, वो दिन मैं कहाँ कहाँ नहीं भटके हंव भाई पैसा बर, ओला मैं जानहूँ यार। मोर पापा अगर नहीं बचतिस त मैं का होतिस मोर। अउ भाई ये सब प्यार व्यार सब धोखा हे यार, ये बात ला समझो भाई तुमन। हाँ भाई, सही कहथस भाई ते यार। संगवारी हो, ये सब प्यार मोहब्बत यारी दोस्ती, ये सब खुशी के टाइम बस में अच्छा लगथे यार। असल दुखी टाइम में ना, ये कोई यारी दोस्ती, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड, ये सब कोई काम नहीं है। कहते हैं ना डार्लिंग, प्यार झुकता नहीं, झुकाने के लिए पैसा होना चाहिए साहब, ऑटोमेटिक झुकता है। अउ ये सब ला छोड़ो, हमन ला का है, हमर तो वीडियो कॉमेडी में रहिथे। अउ वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कमेंट शेयर करो, अउ अगर नहीं लगिस होही ना, फिर भी हमर सपोर्ट करे बर लाइक कमेंट शेयर करो। धन्यवाद, thank you, bye bye.